वसुदेव सुतं देवं कंस चाणूर मर्दनम्। देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। एक गांव में एक परिवार रहय। परिवार के मुखिया, मुखिया के घरवाली, ओकर एक झन बेटा, बहू, एक झन छोटे बेटी। मुखिया के नाम रहय नंदलाल, अउ मुखिया के सुवारी के नाम रहय गोमती। बेटा के नाम गणेश, बहू के नाम उर्मिला, अउ ओकर सबले छोटे एक झन 8-10 साल के बेटी रहय, तेकर नाम रहय देहूती। बने परिवार रहय। नंदलाल भी ह अपन पुरखौती जायदाद ल बने समो के रखे रहय, अउ ओकर ले बढ़ा घला डरे रहय। ओकरे रद्दा म ओकर बेटा घला रेंगय, गणेश ह। अब बात सही हे ना जी। अरे भाई, आदमी करा आजो के पूर्ति रहय, अउ अवइया समय के लिए भी सोचना विचारना बहुत जरूरी हे। परिवार में बड़ा सुंदर सब संघर के रहय। उर्मिला रहय, ओकर जोन भौजी, वो अपन ननद देवकी, देहूती सबले छोटे रहय, वो बहुत मया करय, हर चीज में ओकर सब चीज शौक के पूर्ति उही करय। एक दिन के बात हे, देहूती आइस अपन भौजी करा, वो कहिथे, "भौजी, मोला कांदा खाए के बहुत शौक लगाथे, तो चल ना भौजी, पैठू जाबो। पैठू में संझा कन सब जाथे अउ जा जा सब कांदा कोड़ कोड़ के खाथे पीथे, त हमन जाबो, केसरवा बुचरवा सब कांदा रहिथे, आज महूं ल खाए के मन लगत हे, चल जाबो। एक ठन कुदारी ते धर, अउ एक ठन छोटे वाले मैं कुदारी रखहूं अउ चल जाबो।" तो ओकर भौजी कहिथे, "नोनी, अभी रुक ना या, अभी तो मंझनिया होवत हे, तोर भैया घला आही, अभी खेत वेत ले आही, तो पहिली ओला खवा पिया देथन, त संझौती बेरा हमन जाबो पैठू।" देहूती हव कहिके मान गे, अउ ओकर बाद लोग खेले लगिस। संझा हो गे, तो संझा कन उर्मिला अउ देहूती अपन कुदारी उदारी रखिन एमन, ओ धर के एमन चल दिन पैठू कोती। पैठू में सब गाँव के मन घला गे रहय, सब तरिया पार ले लगे पैठू रहिथे, जिहाँ सब कांदा उंदा कोड़ कोड़ के खाथे। तो जानथव नहीं, मालूम हे? पैठू वगैरह में पहले सब ऐसे कांदा कोड़ के खाय वहाँ, वो सुक्खा रहिथे, पैठू सुक्खा रहिथे, तरिया के बगल में रहिथे। तो अब एमन सब गिन अउ सब अपन अपन का कोंटा म कोड़त कोड़त, सब कांदा कोड़त कोड़त अपन कांदा अपन कोड़त रहय, कोड़ कोड़ के अपन सब बातचीत घला करय। संझौती बड़ा अच्छा माहौल रहय उहाँ के। तो उर्मिला अपन गाँव के दू चार झन मन रहिस, तेकर मन से बैठे बैठे बातचीत करत रहिस हे, अउ देहूती ह एक ठन कोंटा म चल दिस, अउ वो अपन कुदारी म कोड़े लगिस। अब संझा होवत रहय। देहूती ह जब अपन कुदारी में कोड़त रहिस हे, कोड़त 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 माटी नरम टाइप के होइस, नरम नरम असन लगिस, अउ ओमा कुछ अंडा रहिस, अंडा वगैरह, छोटे छोटे अंडा, वो फूटत गिस। फूटत गिस, अउ नरम रहय माटी ह, भिंभोरा उभोरा के माटी कुछ रहिथे, अइसन के रहिस होही वो। जब अइसे जब वो कोड़िस, तब जब फूटिस ना, फूटिस त ऐसा फुफकारत निकलिस, बड़े जन नागिन आ खड़ा हो गे मेर। देहूती जोर से डर्राइस, "भौजी, ये हाथ बड़े जान सांप।" तो संझौती सब तो जात रहय, जवइया। ये जब सुनिस त, "रा नोनी, मैं आवत हंव, झन डर्राबे ना।" अइसे कहत कहत ओकर जोन भौजी उर्मिला हे, तेन आ गे ओ मेर। बड़े मुड़ टांगे सांप नागिन। अउ ओकर ननंद, अब ये आ खड़ा हो गे। तो किहिस, "अरे, ते मोर सब, मोर पीला मन के सब अंडा मन ला फोर देते हैं। मोर अतका जोन छे लइका मोर गए दुनिया ले, अब मैं तोला चाबे बिना नहीं छोड़ंव। तोला चाबहूं मैं।" उर्मिला कहिस, "नागिन दाई, मैं तोर हाथ जोड़त हंव, ये लइका ल मत चाब ते ह। तोला चाबना हे ते मोला चाब, लेकिन एला कुछू मत कर।" वाह, ये कुदारी म खने हे ना, ये जब ये काम ला करे हे, तो मैं तोला का चाबहूं? मैं चाबहूँ त इही ल चाबहूँ। अब संझौती के बेरा रहय, यहाँ नागिन खड़े, एक झन लइका खड़े, ओकर दाई खड़े, ओकर भौजी खड़े। बड़ा दिखत रहय, बड़ा भयानक दिखत रहय ओ मेर। तो मैं तो चाबे बिना छोड़ंव नहीं। वो कहिस, तो ओकर भौजी कहिस, उर्मिला ह, नागिन दाई मैं जानत हूँ, अपन लइका मन ऊपर कतका मया पीरित रहिथे, तेन मोला मालूम हे। तुम्हर संग जरूर ये अच्छा नहीं होइस, लेकिन अब का करहू, एला क्षमा करो। अउ कोई चाबना हे तो मोला चाबो, एला कुछ मत करो। अइसे नहीं हो सके, मैं चाबहूँ इही ला, गलती एकर होय हे। त उर्मिला कहिस, नागिन दाई, एक ठन वचन देवत हूँ मैं, ये जतका तुम्हर अंडा फूटे हे, ये जतका हे, तो मैं अपन कोख के जन्मे लइका लान के तुमला सौंपहूँ, मैं दूहूँ तुमन ला, लेकिन ये नोनी ल छोड़ दो, एला मत चाबो। थोड़ा रिस कम होइस नागिन के। का कहत हस तें, समझत हस तें? समझ गेंव नागिन दाई, महूँ अपन कोख के जन्माए लइका लान के तुमन ला सौंपहूँ। देख, तें मोला बचन देवत हस ना, ये बचन ला निभाबे? मैं कहेंव, निभाहूँ नागिन दाई। ओकर बाद एमन, नागिन कहिस, ठीक हे, सुरता रखे रहिबे, मैं देखत हों तोला, तोर बचन ला कतका निभात हस। ओकर बाद तहाँ दुनों झन एमन आगे, रद्दा म कहिस, नोनी, ये जोन होय हे तेन बात ला कोनो ल मत बताबे तें ह, तें चुपचाप रहिबे, कुछु मत कहिबे, बस हमन जाबो, ताले अपन इसने रहिबो। कोनो नहीं बता, घर में कोनो नहीं मालूम रहिस ते बात हे। पहली लइका जनम दिस उर्मिला ह। बिहनिया कन पूरा उछाह मनाइन, लइका जनम ले कहिके। रात कन लइका अछप। अब सब अकबका गे, अरे, बिहनिया होय लइका ह, ये अभी कहाँ गय? कले तो होइस, आज कहाँ गय हे? तरह तरह के बात, कहाँ जाही लइका, कोन लेगही ओला, कोन का करही? फेर ओकर बाद तहन ओकर दूसरइया लइका होइस, दूसरइया लइका होइस, वो इसने। अब ओकर सास ससुर मन ल कहना शुरू कर दिस, ये सब का होवत हे, कहाँ जा सब लइका मन, तें का करत हस तें ह, का अइसे वो होत हे म, ये लइका मन इहाँ ले अछप होत जात हे, दिखत नहीं हे, कहाँ जाथे लइका मन? तो उर्मिला कहिस, मैं अब का बताऊं एकर बारे में, अब मैं समय आही त बताहूं। ये बात जरूर बोलिस एक लाइन। तो गांव में तरह तरह के बातचीत शुरू हो गे। ओकर मन के जोन मान सम्मान में कमी आना शुरू हो गे। ये मन ज्यादा पर घर ले निकलत नहीं रहिस, यहाँ का होत एकर घर में, यहाँ तक का चरित्र होत एकर घर में कहिके। फेर जब एक लइका फेर जनम लिस, तो ये मन ला तो मालूम ही नहीं रहा कोनो ला। ये अतके बतले रहा कि समय बताबो, का हे कहिके। तो ओकर बेटा, ओकर ससुर, सास मन कहिस कि अब हो गे तो अब निगरानी में रखो लइका ला। कइसे अछप होथे तेला देखबो हम। एला देखे जाए। रात होइस, 12 बजिस रात, तहाँ ले उर्मिला अपन लइका ला तोप के, धर के, जब पैठू कोती ते हम पाछू पाछू पासिन ओला कि रात कइसे होथे के, वो खुद अपन उठ के आइस ना, वो लइका ला धर के, अउ लान के, नागिन दाई, मैं आ गया हूँ, ये लो। तो एमन अब देखते हे ना, कइसे का होथे, मैं ऋषि को देखिस तो मैं खड़े काकर सन बोलत का नहीं, लइका ला मैं छोड़िस अउ छोड़ के वो पलटिस। जब ओती बेर जब पाछू पलटिस ना, तहाँ ले नागिन कहिस, बेटी रुक जा। तो उर्मिला फेर डर रही थोड़ा सा, मैं तो अपन बचन ल निभावत हूँ, वो का बात हो गे? का हो गे नागिन दाई? कहिस बेटी देख, ते अपन ननंद खातिर अपन दे बचन ल ते निभाए हस। तोर ये काम से मोला बहुत खुशी हे। ठीक हे, मोर लइका मन तो दुनिया में नहीं आ सकिस, लेकिन मैं तोर सन अइसन अन्याय नहीं होन दंव। तो दुनों लइका मोर करा हवय। यहू लइका ल अपन लेग अउ तोर दुनों लइका ल घला धर के तेहा, मैं तोर सौंपत हंव। अब मोला तोर से कोई रिस नहीं करंव मैं अब। अइसे ही ओकर दूनों लइका मन ल दिस, ओहू लइका ल धर के जब लहुटे त ओकर सास ससुर मन खड़े देखत रहय। गदगद हो, मतलब ओमन एकदम पूरा आंसू आ गे ओकर मन के। उर्मिला बेटी, तें हमन लिए अतका त्याग करत रहे, अतका त्याग करत रहे तें कि अपन कोख के जन्माए लइका ल तें नागिन दे, तब सब हाल चाल ला बताइस ओह कि अइसे अइसे बात रहिसे, ये मैं बचन दे रहे हूँ, ये बचन से, ये बचन ला दे रहे हूँ, उही ल मैं निभावत रहे हूँ। सब झन ला पता चल गे, उर्मिला के वाहवाही हो गे और सब अपन परिवार में खाइन पीन और सुंदर राजपाट करिन, खुशी खुशी रहे लगिन।